दाह बुधण वारा अल्लाह, ए दुखन जे मारन जा दर्द बुधण वारा अल्लाह। मौला तू करीम आही, ओ मुझा मौला तू अजीम आही, मुझा मौला तू अहकमुल हाकिमीन आही। तुझा हथ खजानन सां भरियल आहिनि। ए मुझा मौला तुझे खजानन में वुसअतूं आहिनि। ए मुझा मौला तुझे मिल्कियतुन में ला तदाद ला मुतनाही इजाफा आहिनि। ए मुझा मौला असां हकीर आहियूं, असां ज़ईफ़ आहियूं, असां नाकार आहियूं, असां गुनहगार आहियूं। ए मुझा मौला असां बदकार आहियूं। ए मुझा मौला असां पंहिंजा मुंहं गुनाहनि में मेरा करे चुका आहियूं। असां ख़ताउनि जा अंबार गॾु करे, हयायुनि बेफ़रमानियुनि जा ढेर गॾु करे तुंहिंजे दर ते आया आहियूं। ए मुंहिंजा मौला अॼु रमज़ान जी भलारी रात आहे, 27 रमज़ान जी रात आहे। ए मुंहिंजा मौला रात जो पोयों हिसो अचे थियो आहे, रात ढली चुकी आहे। तुंहिंजे रहमत जा मलाइक पढ़े ॾियण जे लाइ आया आहिनि। मौला उन्हनि निदा ॾिनी, गुनहगार पहुची विया। मौला तुंहिंजे रहमत जूं सदाऊं ॿुधी, तुंहिंजी इनायत जूं सदाऊं ॿुधी, तुंहिंजे तरफ़ां माफ़ी जे ऐलाननि जूं सदाऊं ॿुधी अॼु गफ़ारी मस्जिद में गुनहगार जमा थिया अथई। हे मुंहिंजा मौला के अछियुनि ॾाढ़ियुनि सां, के पंहिंजी भरपूर जवानी सां, के नंढड़ा सगीर ॿार, हे मुंहिंजा मौला असांजूं न्याणियूं हिन महफ़िल में शरीक अथई। हे मुंहिंजा मौला असांजा कुराड़ा हिन महफ़िल में शरीक अथई। हे मुंहिंजा मौला तोॾे सद बुलंद कयूं था, तो अल्लाह ॾे हथ बुलंद कयूं था। हे मुंहिंजा मौला अॼु असांजूं सदाऊं सुण। हे मुंहिंजा मौला अॼु असांजा सद क़बूल फरमा। अल्लाहु आमीन। हे अहकमुल हाकिमीन अल्लाह, हे रब्बुल आलमीन अल्लाह, तुझा बाना तो वटि बाना किरोड़े किरोड़ आहिनि, तो वटि ख़ल्क़ किरोड़े किरोड़ आहे, पर असांजे लाइ तूं अकेलो रब आहीं। मालिक तूं असांजो अकेलो रब आहीं। तोखां सिवा को असांजो पालनहार नाहे, तोखां सिवा असांजो को मालिक नाहे, तोखां सिवा असांजो को ख़ालिक नाहे, तोखां सिवा असांजो को माबूद नाहे। परवरदिगार तोखां सिवा को सद ॿुधण वारो नाहे। असां दर्दनि जा मारिया, असां कर्ज़नि जा मारिया, असां ॾुखनि जा मारिया, पंहिंजे माइटनि खे आज़मायोसीं, पंहिंजे रिश्तनि खे आज़मायोसीं, पंहिंजे संगत खे आज़मायोसीं, हर इंसान खे आज़मायोसीं। मौला चइनी पासा मायूस थी, ख़ाइब थी, शर्मिंदा थी, तो अल्लाह जे दर ते आया आहियूं। परवरदिगार असांजी के मदद न कई, अल्लाह असांजो के सॾ न सुणियो, असांखे के क़बूल न कयो। इलाही असांखे के पंहिंजे दर ते क़बूल न कयो। अॼु तो अल्लाह जे दर ते आया आहियूं। असां ॿुधोसीं तूं मिस्कीननि जी मदद कंदो ही, तूं दर्दमंदनि जा दर्द दूर कंदो ही। तुंहिंजे क़ुरान में लिखियल आहे त तव्हां मूंखां घुरो त अता कयो, तो सॾ कयो त दिलयुनि जा हाल तूं ॼाणण वारो ही, तो चयो त टुटल दिलयुनि जी सदा ॿुधंदो ही। मौला हे हीणे हाल वारा, मेरनि मुंहनि वारा, गुनाहनि में कोठा भरिजी तुंहिंजे दर ते आया आहियूं। हे मुंहिंजा मौला असांखे गुनाहनि जी माफ़ी अता फरमा। मौला असांखे गुनाहनि जी माफ़ी अता फरमा। असांजूं ख़ताऊं बख़्श फरमा, असांजा दर्द दूर फरमा, असांजा कर्ज़ काफ़ूर फरमा, असांजे हीणे हाल ते रहम फरमा। हे मुंहिंजा मौला असांजो अंदर कारो थी वियो, गुनाहनि जे करे दिलि मेरी थी वई। हे मुंहिंजा मौला असांजो बातिन गुनाहनि जे करे
सदक कबूल फरमा, असांजूं दुआऊं कबूल फरमा, असांजूं नमाज़ूं कबूल फरमा, असांजा रोज़ा कबूल फरमा, असांजा एतिकाफ़ कबूल फरमा, मौला असांजूं नमाज़ूं कबूल फरमा, असांजूं तरावीहूं कबूल फरमा। करीम रब असां बराबर तुझी इबादत जो हक़ अदा न कयो, मौला बराबर असांजे नफ़्स असांखे गुमराह कयो, असांजे नफ़्स असांखे तोखां परे कयो, पर जहिड़ा तेड़ा आहियूं तुंहिंजा आहियूं अल्लाह। अल्लाह तुंहिंजो दर छॾे किथे वेंदासीं, तुंहिंजो दर छॾे कहिड़े पासे वेंदासीं। मालिक महिरबान तूं करम फरमा, तूं रहम फरमा, मौला तूं इनायत फरमा, असां सभिनी जूं सदाऊं कबूल फरमा, असां सभिनी जे दिल जा राज़ तूं ॼाणण वारो ही। मौला जेके बि हिन दुआ ते आमीन चवनि था तन सभिनी जा मक़सद पूरा फरमा। परवरदिगार असांजा गुनाह माफ़ फरमा, असांजा सगीरा गुनाह माफ़ फरमा, असांजा कबीरा गुनाह माफ़ फरमा, असांजा ज़ाहिर गुनाह माफ़ फरमा, असांजा नंढा वॾा गुनाह माफ़ फरमा, अमदन ख़तरन गुनाह माफ़ फरमा। मौला असांजे तौबह खे कबूल फरमा, असां तुंहिंजे दर ते तौबह कयूं था, असांजी तौबह कबूल फरमा। मालिक महिरबान असांजी तौबह कबूल फरमा, इन तौबह जे मथां असांखे इस्तिक़ामत अता कजा, असांजे दिलुनि में गुनाहनि जी नफ़रत पैदा फरमा, असांजे दिलुनि में बेहयाई जी नफ़रत पैदा फरमा, असांजी दिलुनि में मुस्तफ़ा जी मोहब्बत पैदा फरमा, मदीने वारे साईं जो इश्क अता फरमा, मुस्तफ़ा जी मोहब्बत अता फरमा। ऐसी जेरा यूं महबूब जी सुन्नत जो ताबेदार बना, मुझा मौला मरण जे वक्त में कलमो नसीब कजा, मौत जे वक्त में कलमो नसीब कजा। मौला बुरे मौत खां बचाए जा, तिखी उम्र खां बचाए जा, रसील उम्र खां बचाए जा, मोहताजी वारियुनि बीमारियुनि खां बचाए जा। मौला जिस्म जे मोहताज थी वञण खां बचाए जा, माली मोहताजुनि खां बचाए जा। मौला ॿियनि जे आॾो हथ फैलाइण खां बचाए जा, माण्हुनि जो मोहताज न बणाए जा। परवरदिगार तुंहिंजे खज़ाननि हुअण जे बावजूद ॿियनि जे हवाले न कजा। तूं वटि कहिड़ी खोट आहे अल्लाह, तुंहिंजे खज़ाने में कहिड़ी कमी आहे, असां माण्हुनि में नज़र विझो, माण्हुनि ते नज़र रखो। मौला असांखे वॾेरनि जो मोहताज न कजा, असांखे सियासतदाननि जो मोहताज न कजा, असांखे हुक्मराननि जो मोहताज न कजा। हे मुंहिंजा मौला असांखे दुनियादारनि जो मोहताज न कजा, पंहिंजे भरियल खज़ाननि मां असां जूं ख़ाली झोलियूं भरे ॾे। हे मुंहिंजा मौला असांजूं मोहताजूं ख़तमु फरमा, जेके तंग दस्त आहिनि उन्हनि जूं तंगियूं दूर फरमा, जेके रिज़्क़ जा मुतलाशी उन्हनि खे भलो रोज़गार अता फरमा, जेके नौकरी जा ख़्वाहिशमंद आहिनि उन्हनि खे भलियूं नौकरियूं अता फरमा, जेके छड़ा आहिनि उन्हनि खे नेकोकार ज़ालूं अता फरमा। हे मुंहिंजा मौला जेके बे औलाद आहिनि उन्हनि खे सालिह औलाद अता फरमा, जेके पुटनि जे औलाद जा तालिब आहिनि उन्हनि खे पुटाणो औलाद नसीब फरमा। हे मुंहिंजा मौला जेके बेघर आहिनि उन्हनि खे पंहिंजा घर अता फरमा, जेके मसवाड़ जे घरनि ते किराए जे घरनि में रहनि था उन्हनि खे पंहिंजा ज़ाती घर अता फरमा। हे मुंहिंजा मौला उन्हनि खे पंहिंजा घर अता फरमा। हे मुंहिंजा मौला असांजे घरनि में गहपी ऐं कीसो ख़तमु फरमा। मौला असांजे घरनि खे अमुन जो गहवारो बणा, असांजे घरनि खे जन्नत जो बाग़ीचो बणा, असांजे घरनि में असांखे हिक ॿिए खे मुहबतुनि में उल्फतुनि वारो बणा, हिक ॿिए में मुहबतूं ऐं चाहतूं अता फरमा। ज़ाल मुड़ुस जी पाण में मुहबत पैदा फरमा, असांजे औलाद खे असांजो फरमा बरदार बणा, असांजे औलाद खे असांजे अखियुनि जो ठार बणा, असांजी नियाणियुनि खे बख़्त ऐं भाग वारो बणा, असांजी नियाणियुनि जी इफ़त ऐं असमत जी हिफ़ाज़त फरमाए जा। हे मुंहिंजा मौला
असांजे घर वारनि असांजी न्याणियुनि जी लज रखजा मुंहिंजा मौला हिन फितने जे ज़माने में असांखे बुरनि फितननि खां बचाइजा मुंहिंजा मौला बेदीनी खां बचाइजा बद अक़ीदगी खां बचाइजा अहले सुन्नत व जमात जे अक़ीदे ते क़ाइम ऐं दाइम रखजा मुंहिंजा मौला जेको महबूब फरमायो मा अना अलैहि व असहाबी उन अक़ीदे जे मथां क़ाइम ऐं दाइम रखजा मुंहिंजा मौला बुरनि अक़ीदनि खां बचा मौला बुरियुनि बीमारियुनि खां बचा रज़ील उमिरि खां बचाइजा ॾिखियुनि बीमारियुनि खां बचाइजा ॾिखनि कर्ज़नि खां बचाइजा बुरे मौत खां बचाइजा मुंहिंजा मौला मरण जे वक़्त में कलमो नसीब कजा मौला सकरात जी सख़्ती खां बचाइजा बुरे मौत खां बचाइजा परवरदिगार अॻियां ॾाढो ॾुखियो सफ़र थो सुझे मौला इज़राइल जी सख़्ती खां बचाइजा बुरे मौत खां बचाइजा मौला मरण जे वक़्त में मदीने वारे साईं जो दीदार नसीब कजा मदीने वाले साईं जो दीदार नसीब कर असांखे मुस्तफा जे चेहरे जो दीदार नसीब कर अल्लाह बराबर असांजूं अखियूं लाइक न आहिनि असां गुनाहनि जे करे अहिड़ा लाइक न आहियूं जो साईं जो दीदार करे सघो हे मुंहिंजा मौला असांखे लाइक बना जो महबूब जो दीदार करे सघो ए मुझा करीम रब तोखे वास्तो मदीने वारे साईं जो असांजी लज रखजा असांजो भरम रखजा असांजा ऐब न उखाड़जा असांखे ज़लील ऐं रुसवा न कजा मुंहिंजा मौला असांजा ऐब न उघाड़जा पाण जॾहिं में शर्मिंदो न कजा दुनिया आख़िरत में ढक ढकजा ए मुंहिंजा मालिक मेहरबान ए मुंहिंजा करीम रब असांजे मुल्क पाकिस्तान जो ख़ैर फरमा असांजे वतन अज़ीज़ पाकिस्तान जो ख़ैर फरमा असांजे हुक्मराननि जो इस्लाह फरमा हे मुंहिंजा मौला हिन ज़ालिम हुक्मराननि जो इस्लाह फरमा मौला जे इस्लाह जे लाइक़ न आहिनि हिननि खे नेस्त नाबूद फरमा असांजे उहे हुक्मरान आण जेके अवाम जा ख़ैर ख़्वाह हुजनि उहे हुक्मरान आण जेके मुस्लमाननि सां भलाई करण वारा हुजनि मौला हे महांगायूं ला महांगायुनि जो ख़ात्मो फरमा असांजे मुल्क पाकिस्तान जा मिस्कीन ॾुतड़जी विया मुंहिंजा मौला असांजे मुल्क जा मिस्कीन बेयारो मददगार बणिजी विया हिन महांगाई उन्हनि जी जेल चिपी करे छॾी आहे मौला तुंहिंजे नबी फरमायो आहे शयुनि जा अघ तूं अल्लाह मुक़ररु कंदो आहीं मौला असांजे लाइ सस्ताई फरमा असांजे लाइ सहजाई फरमा हे मुंहिंजा करीम रब असांजे मुल्क पाकिस्तान खे अंदरूनी बैरूनी ख़तरनि खां बचा असांजे मुल्क जी सरहदुनि जी हिफ़ाज़त फरमा पाकिस्तान जे जेके मेरी अख खणी निहारनि था मुंहिंजा मौला उन्हनि खे ख़तम करे उन्हनि जो इस्लाह फरमा हे मुंहिंजा मौला मुस्लमाननि जी मदद फरमा मौला मुस्लमाननि जी मदद फरमा जिहाद जे मैदान में मुजाहिदनि जी मदद फरमा उन्हनि जी सिफ़ुनि में क़याम में उन्हनि जे सिफ़ुनि जे अंदरि मज़बूती अता फरमा ओ जेको बुनियान मरसूस तो रब फरमायो आहे मुजाहिदनि खे उहा बुनियान मरसूस फरमा हे मुंहिंजा मौला फ़लस्तीन जे मुस्लमाननि जी मदद फरमा मज़लूम गज़ा जे मुस्लमाननि जी मदद फरमा परवरदिगार मालिक मेहरबान लुबनान जे मुस्लमाननि जी मदद फरमा ईरान जे मुस्लमाननि जी मदद फरमा अॼु ज़ालिम अमरीका इसराइल मुस्लमाननि जे मथां बमबारी पिया कनि मासूम न्याणियुनि जो रत था वहाइनि असांजे मुस्लमान जे बच्चनि जा रत था वहाइनि ऐं उन्हनि ते टहक ॾेई खिलनि था मुंहिंजा मौला इहे ट्रम्प इहो नेतन्याहू इहो अमरीका इसराइल असां खां ॾाढो थी वियो आहे तोखां त ॾाढो न आहे मौला तोखां त मज़बूत न आहे उन्हनि वटि एटम बम आहे उन्हनि वटि मज़बूत तयार आहिनि उन्हनि वटि मज़बूत हथियार आहिनि पर मुंहिंजा मौला तो अल्लाह जी ताक़त जे साम्हूं का शइ न आहिनि पंहिंजी कुदरत जो इज़हार फरमा पंहिंजी तौक़त जो ज़ुहूर फरमा पंहिंजी कुवत जो ज़ुहूर फरमा ज़ालिमनि खे नेस्त ऐं नाबूद फरमा मुस्लमाननि खे कामयाबी अता फरमा मुस्लमाननि खे फतह याबी अता फरमा मुस्लमान
कामयाबी अता फरमा। मुझा मौला मुसलमानन के मैदान जिहाद में कामयाबी अता फरमा, मुसलमानन के इल्म के मैदान में कामयाबी अता फरमा, मुसलमानन के टेक्नोलॉजी में उरूज अता फरमा। मौला मुसलमानन के ज़ाहिरी बातनी उलूम में तरक्की अता फरमा। मुसलमान जिते रहन था उन्हनि जा हर दुख गम दूर फरमा। ए मुझा मौला असां सभिनी जे मथां राज़ी थी, असांजे हीने हाल ते राज़ी थी, असांजे कर्ज़न मर्ज़न खां असांखे निजात अता फरमा। असां मां जेके बीमार आहिनि उन्हनि खे सिहत कामिला आजिला अता फरमा। मुझे मुर्शिद सोने दिलबर साईं के सेहत कामिला आजिला दे। मुझा मौला असांजे मुर्शिदन के सेहत वारी जिंदगी अता फरमा, उन्हनि जो सायो असां ते कायम ऐं दाइम फरमा। मुझे मुर्शिदन करीमन के हमेशा शाद आबाद फरमा, उन्हनि जे चेहरे जी मुर्क के सलामत रखना, उन्हनि जे चेहरे जी रौनक के सलामत रखना। मुझा मौला मुझे मुर्शिदन जे आस्थानन जो खैर फरमा, मुझे मुर्शिदन जे हड़नी मराकिज़ जो खैर फरमा। खुसूस बिल खुसूस इन दरगाह फजलाबाद शरीफ जी तोखे पारदा। मुझा मौला इन आस्थाने के क़यामत ताईं कायम ऐं दाइम फरमा, इन आस्थाने जे पांधियड़न जो खैर फरमा। परे परे का पंधड़ा करे पांधियड़ा इन आस्थाने ते तो अल्लाह के परचाइण आया, अल्लाह उन्हनि खे कुछ अता फरमा। मां मिस्कीन उन्हनि खे कुछ नथो ॾेई सघां, मौला तू हिन पांधियड़नि जो खैर फरमा। मौला हिन आस्थाने ते हिन गफ़ारी मस्जिद जी छित जे हेठां जेके अर्ज़ कनि था उन्हनि जा अर्ज़ क़बूल फरमा। हज़रत महबूब इलाही जे दर्जात के बुलंद फरमा, मुर्शिद महबूब इलाही जे दर्जात के बुलंद फरमा। महबूब इलाही घोट के उहे दर्जा अता कर जेके पंहिंजे मुक़र्रब बानन के अता कंदो रही। मुझा मौला हज़रात नक्शबंद जे फैज़ सां असांजे सीनन के मुअत्तर फरमा। हे मुझा करीम रब, हे मुझा मालिक मेहरबान, हिन आस्थाने सां मोहब्बत रखण वारन जो खैर फरमा, हिन आस्थाने जे ख़िदमत गुज़ारन जो खैर फरमा। फजलाबाद शरीफ जे आस्थाने जे पाड़े सिरिन जो खैर फरमा। मुझे पाड़े वारन जे मथा पंहिंजो रहमतूं नाज़िल फरमा, मुझे पाड़े जे मथा पंहिंजो ख़ासि रहमतूं नाज़िल फरमा। मुझे शहर मातली जो खैर फरमा, मातली जी गली गली ते पंहिंजो रहमतूं नाज़िल फरमा, मातली जे अनाजन में बरकतूं नाज़िल फरमा, मातली जे फसलन में बरकतूं नाज़िल फरमा, मातली जे सब्जिन में बरकतूं नाज़िल फरमा। मुझा मौला मातली जे बस्तियुन वस्तियुन वाहन ॻोठनि जे मथां पंहिंजो रहमतूं नाज़िल फरमा। हे मुझा करीम रब, जेको घुरियोसीं सो बि अता फरमा, जेको न घुरी सघियासीं सो बि अता फरमा। दिलुनि जा राज़ तूं अल्लाह ॼाणंदड़ आहीं, दिलुनि जा अहवाल तूं अल्लाह खे ख़बर आहे। मुझा मौला हिकिड़ो त ज़बान सां घुरऊं था, ॿियो हर कंहिंजे दिलि में राज़ आहे, ज़बान नथी ॻाल्हाए सघे। परवरदिगार राज़ तूं ॼाणी थो, असां सभिनी जा मक़सद मतिलब पूरा फरमा। हक़ऊं बि असांखे बख़्श फरमा, ना हक़ऊं बि असांखे बख़्श फरमा। परवरदिगार तूं राज़ी थी। रब्बना तक़ब्बल मिन्ना इन्नका अंतस समीउल अलीम, रब्बना तक़ब्बल मिन्ना इन्नका अंतस समीउल अलीम, रब्बना तक़ब्बल मिन्ना इन्नका अंतस समीउल अलीम। मौला कबूल फरमा, ये दुआ कबूल फरमा। तू कबूल न करे केर कबूल कंदो, मालिक तू कबूल न करे केर कबूल कंदो। ॿिए जे दरवाज़े ते वञो, अल्लाह ॿियो को दरवाज़ो सुठे ई नथो जेके अर्ज़ कयो। मौला ॿी का वाट आहे ई कोन जे वाट ते वञो। मालिक महिरबान पंहिंजे खज़ाननि जा दरवाज़ा खोल, अॼु असांजा सुवाल मंज़ूर फरमा, असांजी दुआ क़बूल फरमा, जेके अर्ज़ कयासीं क़बूल फरमा। हे मुंहिंजा मौला मुंहिंजे चाचा साईं हाजी फज़लुल्लाह के सेहत आफ़ियत अता फरमा। असां मां जेके बि बीमार आहिनि तन सभिनी खे सेहत वारी ज़िंदगी अता फरमा। जेको घुरियोसीं सो बि अता फरमा, जेको न घुरी सघियासीं सो बि अता फरमा। मुस्तफ़ा जे वास्ते सो बि अता फरमा, महबूब जी आल जे वास्ते सो बि अता फरमा। मदीने वाले साईं जे बचड़नि जे सदके दुआ क़बूल फरमा, हसनैन करीमैन जे सदके दुआ क़बूल फरमा, शुहदाए करबला जे सदके दुआ क़बूल फरमा, फातिमत ज़हरा जी लोई जे सदके दुआ क़बूल फरमा, करबला जे शहीदन जे सदके दुआ
कबूल कर। मासूम अली असगर जे खून अतहर जे सदके दुआ कबूल कर। मौला जवान अली अकबर जी शहादत जे सदके दुआ कबूल कर। अब्बास जे कटियल बाजुन जो वास्तो दुआ कबूल कर। इमाम हुसैन जो नेज़े ते कुरान पढ़ण उन जे सदके दुआ कबूल कर। मौला अइम्मा अहल बैत जे सदके दुआ कबूल फरमा। मौला असहाबन जे सदके दुआ कबूल फरमा। ए मुझा रब साईं असा सबनी जे मथा पंहिंजो खास रहमत फरमा। इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लु अलैहि व सल्लिमू तस्लीमा। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना हबीबिना व नबीना मुहम्मद व अला आलि सय्यिदिना व नबीना मुहम्मद व बारिक व सल्लिम तस्लीमन कसीरन कसीरा। सुब्हान रब्बिक रब्बिल इज्जति अम्मा यसिफून व सलामुन अलल मुरसलीन वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। ला इलाहा